جئي جهوليلال اڄ مان توهان کي ٻڌائيندس ماگهه مهيني جي ڪٿا جو اڌياء ٽيون ته توهان سڀئي پريم سان چئو شري ڪرشن ڀڳوان جي جئي شري لڪشمي نارائڻ ڀڳوان جي جئي. مڻيڪوٽ پروت جي سوڀيا جو ورڻن. راجا چوڻ لڳو ته هي مني جي! جيئن ڀرگ رشيء پروت تي ويهي هن ڪٿا جو گيان اپديش ڪيو هو، سو سڀ مون کي کولي ٻڌايو. وششٺ مني چوڻ لڳو ته هي راجن! هڪ دفعي پرٿويء تي 12 سال ساندهه مينهن نه وسيو. جنهن ڪري ماڻهو لاچار ٿي ڪي ڪاڏي ڪي ڪاڏي ڀڄي ويا. هماليه ۽ ونڌياچل پروت تي رهڻ وارا هون يگيه، شرڌا ۽ ويد پاٺ کان هيڻ ٿي بک جي وکي مرڻ لڳا. ڦلن ڦلن ۽ ان آدڪ ڀاڄين جي نه ٿيڻ ڪري هن وقت ڀرگ رشي پنهنجن ششين سميت مڻيڪوٽ پروت تي اچي پڌاريو. هن جي پڌارجڻ ڪري سڄو پروت بجليء وانگر شوڀيا ڏيڻ لڳو. دوهرو. گنڌرو ڳائن اپسران، نچن پريون نروار، وڄن سرندا ساز سڀ، تکي تکي تنبوري تار. بلبليون چيها چنتون، لات چون للڪار، ڀنور وٺن سڀ واسنا، خوشبوء جي خنڪار. رشي مني جوڳي جتي، ساڌو سنت سجان، ڀڳتي ڪن ڀڳوان جي، ڌري ڌنيء ۾ ڌيان. ڪٿي شينهن ڪن گرجنا، هاٿي ڪن هينگار، چڪوي ملي چڪور سان، آنند لوٽي اپار. مور ڍيل ورشن مٿان، ڪوئل جي ڪوڪار، جهرنا سروور باوليون، سندر جل جي ڌار. چندن انب انگور ها، ٻيا ميوا مزيدار، هيما صوف سنگترا. راڪ وڻ، ڪيلا، انب، انار. اهڙيء طرح وششٺ مني جڏهن هن مها شوڀنڪ پروت جي مهما ورڻن ڪري رهيو هو، تڏهن مهاراجا دليپ چوڻ لڳو ته اهڙو سوني جي شلائن وارو جو هي پروت آهي، اهو ڪيترو ڊگهو، ڪيترو ويڪرو آهي ۽ ڪيترو ڀر اٿس. رشي چوڻ لڳا ته هي راجن! هي مڻيڪوٽ پروت 36 يوجن، 36 يوجن، اوچو ۽ 44 يوجن چوٽي اٿس. 16 يوجن پکيڙ اٿس. لونگ، ڦوٽن، چندن ۽ گل ڦل جي هٻڪار سان سارو پروت سوڀيامان آهي. مڻيڪوٽ پروت جي اهڙي سندر سوڀيا ڏسي ڀرگ رشي ڏاڍو پرسن ٿيو ۽ پنهنجن ششين سميت اهڙي مها شوڀنيڪ پروت جي هڪڙيء نرمل گڦا ۾ ويهي گهڻي وقت تائين تپسيا ڪرڻ لڳو. اتي شري پدم پراڻي ماگهه مهاتمي مڻيڪوٽ پروت جي سوڀيا ورڻن نالي ٽيون اڌياء سمپورڻ ٿيو. سڀئي پريم سان چئو شري ڪرشن ڀڳوان جي جئي. شري لڪشمي نارائڻ ڀڳوان جي جئي. آئيي اب سنتي هين وشنو چاليسا. دوها، وشنو سنيي وني سيوڪ چت لاء، ڪيرت ڪش ورڻن ڪرون ديجي گيان بتاء. نمو وشنو ڀڳوان کراري، ڪشٽ نشاون اکل بهاري، پربل جگت ۾ شڪتي تمهاري، ترڀون ڦهل رهي اجياري. سندر روپ منوهر صورت، سرل سوڀاو موهني مورت، تن پر پيتامبر اتي سوهت، بيجنتي مالا من موهت. شنک چڪر ڪر گدا وراجي، ديکت دئتي اسر دل ڀاجي. ستيه ڌرم مد لوڀ نه گاجي، ڪام ڪروڌ مد لوڀ نه شاجي. سنت ڀڳت سجن من رنجن، ڌنج اسر دشٽن دل گنجن. سک اپجائي ڪشٽ سڀ ڀنجن، دوش مٽائي ڪرت جن سجن. پاپ ڪاٽ ڀو سنڌ اتارڻ، ڪشٽ ناش ڪر ڀڳت ابارڻ. ڪرت انيڪ روپ پرڀو ڌارڻ، ڪيول آپ ڀڳتي ڪي ڪارڻ. ڌرڻ ڌينو بن تم هي پڪارا، تب تم روپ رام ڪا ڌارا. ڀار اتار اسر دل مارا، راوڻ آدڪ ڪو سهارا. آپ واراهه روپ بنايا، هرڻياڪش ڪو مار گرايا. धर्मस्य तन सिंधु बनाया, 14 रत्नन को निकलाया। अमिलख असुरन द्वंद मचाया, रूप मोहिनी आप दिखाया। देवन को अमृत पान कराया, असुरन को छवि से बहलाया। कूर्म रूप धर सिंधु मझाया, मंद्राचल गिर तुरत उठाया। शंकर का तुम फंद छुड़ाया, भस्मासुर को रूप दिखाया। वेदन को जब असुर डुबाया, कर प्रबंध उन्हें ढूंढवाया। मोहित बन कर खलहि नचाया, उस ही कर से भस्म कराया। असुर जलंधर अति बलदाई, शंकर से उनकी न लड़ाई। हार पार शिव सकल बनाई, कीन सती से छल खल जाई। सुमरन कीन तुम्हें शिवरानी, बतलाई सब विपत कहानी। तब तुम बने मुनीश्वर ज्ञानी, वृंदा की सब सुरत भुलानी। देखत तीन धनुष शैतानी, वृंदा आए तुम्हें लपटानी। हो स्पर्श धर्म क्षतिमानी, हना असुर उर शिव शैतानी। तुमने ध्रुव प्रहलाद उबारे, हिरणाकुश आदि खल मारे। गणिका और अजामिल तारे, बहुत भक्त भव सिंधु उतारे। हरौ सकल संताप हमारे, कृपा करौ हर सिरजनहारे। देखो मैं निज दर्श तुम्हारे, दीन बंधु भक्तन हितकारे। चाहत आपका सेवक दर्शन, करऊँ दया अपनी मधुसूदन। जानु नहीं योग्य जब पूजन, होए यज्ञ स्तुति अनुमोदन। शील दया संतोष सुलक्षण, विदित नहीं व्रत बोध विलक्षण। करहूँ आपका किस विधि पूजन, कुमति विलोक होत दुख भीषण। करऊँ प्रणाम कौन विधि सुमरण, कौन भांति में करऊँ समर्पण। सुरमुनि करत सदा सेवकाई, हर्षित रहत परम गति पाई। दीन दुखिन पर सदा सहाई, निज जन जान लेव अपनाई। पाप दोष संताप नशाओ, भव बंधन से मुक्त कराओ। सत संपत्ति दे सुख उपजाओ, निज चरणन का दास बनाओ। निगम सदा ये विनय सुनावे, पढ़े सुने सो जन सुख पावे। निगम सदा ये विनय सुनावे, पढ़े सुने सो जन सुख पावे। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिन से मन का, स्वामी दुख बिन से मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। माता पिता तुम मेरे, शरण गऊ मैं किसकी, स्वामी शरण गऊ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम पालन करता। मैं मूर्ख कलकामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलूं दया में, किस विधि मिलूं दया में, तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे, स्वामी तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, अपने शरण बिठाओ, द्वार पड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा। श्रद्धा। शिवानंद स्वामी, मन वांछित फल पावे। घर लक्ष्मी आए, सब दुख मिट जाए। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। बोलिए विष्णु भगवान की जय।